संगवारी हो, हमर साथ में हे अभी मोहन सुंदरानी जी, जेकर अवइया फिल्म हे अभी I love you to, और साथे साथ में आज रोमियो गंवई गांव के में मुहूर्त में मुख्य अतिथि रहिसे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद देवांगन जी को और उनके पूरे टीम को, जो आज एक नई फिल्म का आज मुहूर्त किया है, रोमियो गवैया, गवैया रोमियो। बहुत अच्छा टाइटल है और जो सार बताया कहानी का, वो भी अच्छा है। पूरे मेहनत के साथ अगर ये लोग करेंगे तो फिल्म एक अच्छी बन पाएगी और निश्चित रूप से छत्तीसगढ़ में अच्छी चलेगी। धन्यवाद। तो मैं बहुत बहुत शुभकामनाएं भी देता हूँ, आशीर्वाद भी देता हूँ, यह फिल्म चले। जय जोहार संगवारी हो, मोर नाम महावीर सिंह चौहान हे। मैं ग्राम लिमतरा के रहवासी हूँ। आज हमन फिल्म के मुहूर्त करे हन रोमियो गंवई के, जेकर डायरेक्टर हवय कृष्णा भाई जी, निर्माता हवय मनीष जी, लखन देवांगन जी, यश भाई जी। अच्छा, ये फिल्म में के झन हीरो हीरोइन हे? फिल्म में कृष्णा सिन्हा जी हीरो के कैरेक्टर में हे। अच्छा, नया कलाकार, नया हीरो हे। नया कलाकार। और वैसे देखे जाए तो ये फिल्म में पूरा एक सस्पेंस कहानी है, बहुत ही मजेदार कहानी आही। आदमी मन ला हर पल एक सोचत रही कि अब आगे का होही, जैसे अपन उपन्यास पढ़थन कि आगे का होही, अब का होही, वही टाइप के कहानी में आदमी मन ला हर घड़ी एक सस्पेंस बने रही। संगवारी हो, हमर साथ में अभी रोमियो गंवई गांव के फिल्म के जोन हे, एमन हा दिखत हे मुस्टंडा आदमी, और मुस्टंडा ऐसे ही कि फिल्म में गुंडा के रोल में हे। तो संगवारी हो, ये मन हा फिल्म में आप मन ला मारधाड़ एक्शन में जोन मनोरंजन करही, वो काम करही आप मन ला रोमियो गंवई गांव के में। तो संगवारी हो, आवा एक एक करके जानथन। मैं नागपुर से हरूँ। हाँ। मोर नाम है राज साहू। एक ऑडिशन के लिए पता चलिस कि ऐसे ऐसे वाले बात है, तो मैं आके ऑडिशन दे हूँ। ऑडिशन दे के बाद में कृष्णा भैया, जेकर से दिल से, तहे दिल से मैं शुक्रिया अदा करता हूँ, और महावीर भैया, जो इस कैरेक्टर के लायक मोला समझिस हे। इस पिक्चर में मैं विलन के कैरेक्टर में हूँ। हाँ, जेकर जहाँ तक के मर्डर हो जाथे। अच्छा, आप मन कहाँ से हो? मैं कुम्हारी के पास एक गांव है, ग्राम कंडरका। अच्छा। वहाँ से बिलोंग करता हूँ मैं। सबसे पहली तो मैं छत्तीसगढ़ के ऑडियंस मन ला जय छत्तीसगढ़, जय जोहार कहना चाहता हूँ। कृष्णा भाई से मुलाकात होइस, ओकर बाद ये पिक्चर में प्रोड्यूस भी करत हूँ मैं, एज अ निर्माता हूँ। तो पिक्चर ऐसे है, पिक्चर की स्टोरी ज़्यादा कुछ नहीं बता सका हूँ। सबसे बड़े खासियत तो पिक्चर की ये है कि एमा मर्डर मिस्ट्री है, जो छत्तीसगढ़ के बाकी पिक्चर में शायद ही देखे ल मिलही हमन ला। तो ये सबसे बड़ी विशेषता है। बाकी रोमांस, कॉमेडी, एक्शन से भरपूर पिक्चर है। तो आशा है हमारे छत्तीसगढ़ के ऑडियंस से ये पिक्चर बहुत धांसू धमाकेदार होने वाला है। तो आप मन ये फिल्म पहली बार काम करत हो? हाँ, एज अ प्रोड्यूसर घलो पहली बार हरे मोर, अउ एक एक्टर के रूप में घलो पहली बार ही आहूँ मैं। अच्छा, फिल्म में मतलब डेब्यू है लगभग सब झन के। हाँ। तो भाई आप मन कहाँ से? जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं रायपुर के प्रॉपर रहने वाला हरों और कृष्णा भैया से मुलाकात होइस हे, ओकर बाद ये बारे पता चलिस हे कि रोमियो गंवई के फिल्म बनत हे करके। तब कृष्णा भैया से मुलाकात होए के बाद ये सब फिल्म के बारे में पता चलिस हे और एकर बारे में पूरा जानकारी प्राप्त होइस हे कि विलन के रोल के लिए सेलेक्ट किए गए हैं। तो आप मन ऑडिशन दिलाया? ऑडिशन नहीं, भैया मोला बुलाए रहिस हे। अच्छा, डायरेक्ट कास्टिंग? हाँ, डायरेक्ट कास्टिंग है। अच्छा, ठीक। तो भाई, आप मन कहाँ से हो? मोर नाम मुकेश कुमार साहू है और छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार मन ला अउ ऑडियंस मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मैं दुर्ग से हूँ। दुर्ग से। तो आप मन ये ऑडिशन रहिस हे तो ऑडिशन दिलाए हो? नहीं, मोला ना जो कृष्णा सिन्हा जी है, जी। ओकर पहली से मोर पहचान तो रहिस ही है, हाँ। लेकिन वो ह मोला पता नहीं, मतलब फेसबुक में फोटो और फेसबुक में भी टिकटॉक बहुत चलत है। अच्छा, आप मन टिकटॉक में भी, नहीं, नहीं, टिकटॉक भी चलात हो? हाँ, टिकटॉक यूज़र भी हरों मैं, हाँ, और मैं वो छोटे मोटे वीडियो करते ही रहता हूँ, तो वो थ्रू कृष्णा भैया मोला मतलब विलन के लिए लीस हे। और कहा जाए तो देखिस हे कि ये मोर फिल्म के लिए अच्छा है, विलन के लिए अगर रोल हो सकते हैं तो मैं संपर्क कराऊँ। हाँ। ऐसे टाइप के संपर्क करके आप मन ला फिल्म ले लीस हे। जी, तो वो का, एकर से पहले भी मैं एक फिल्म में असिस्टेंट डायरेक्टर रह चुके हूँ, प्रकाश अवस्थी जी के राजू दिलवाला में, और वो में दो चार ठो सीन भी मिले रहिस मोला। ओकर बाद थोड़ा से फिर छोटे मोटे वीडियो करते रहे हूँ। अब ओकर बाद कृष्णा भैया इतना अच्छा मौका दिस तो फिर छोड़ना तो नामुमकिन है। जो मौका मिले ले लो। हाँ, और स्टोरी के बारे में ना, एमा ऐसे है कि मर्डर मिस्ट्री जो बोलिस हे और सस्पेंस पे जो सस्पेंस मोला बहुत पसंद है, वो चीज़ है, तो वो चीज़ ला करना है। जो दर्शक ला बांध के रखही सस्पेंस पे। हाँ। सस्पेंस, अंत में जो पता चलही। हाँ, अब मोला पूरा पता नहीं है, बट जो मोर कैरेक्टर है ओकर बारे में मोला ऐसे बताए गए है। अब बाकी जो स्क्रीन जब हमन के जब चालू होही शूटिंग और ओकर बाद जब स्क्रिप्टिंग हमन ला पढ़ाही, तब बाकी चीज ला मोला पता चलही। ठीक, धन्यवाद। तो भाई, आप कहाँ से हो? मैं ग्राम कठौतिया से हूँ। मोर नाम सुमित पटेल है। तो संगी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं पिक्चर में विलन के रोल करत हूँ, जो पांच विलन है, ओमे एक विलन मैं भी हरव। और तो एक्टिंग आप मन कहाँ से सीखे हो कि पहली बार है ये फिल्म? नहीं, नहीं, ये मोर दूसरा मूवी हरे। पहला पिक्चर पुराना संगी संगवारी बने रहिस, ओमे भी विलन के ही रोल करे रहे हूँ। तो ये बार भी विलन के ही रोल के लिए मौका फिर मिले हवय। तो पूरा कोशिश रही पुराना पिक्चर से ज़्यादा अच्छा कुछ बेहतर करेंगे। बेहतर करे कोशिश रही। जय जोहार संगवारी हो, मोर नाम मनीष साहू है और मैं धमतरी जिले के रहने वाला हूँ। और ये फिल्म दो हीरो के कहानी है फिल्म में। तो एक फिल्म मतलब मोला कैरेक्टर भी मिले है, जेमे मोला कैरेक्टर है पुलिस वाला के, वो कैरेक्टर मोर करना है। तो एकर ले पहली आप मन कैसे टाइप के ये फिल्म से जुड़े हो आप? मैं फिल्म में ऑडिशन दिला हूँ पहली तो बिलासपुर में, वहाँ से मोर सिलेक्शन होइस हे, तो मोला बताए गिस कि आपका ये कैरेक्टर है ऐसे करके। अच्छा, तो एकर ले पहली अउ कोई फिल्म मन में आप मन करे हो कि ये पहली फिल्म है आप मन? नहीं, एकर से पहली मैं I love you to करे हूँ, ओमे मोर निगेटिव कैरेक्टर है छोटे से। अच्छा। ओकर बाद में वही दौरान एक फिल्म में ऑडिशन दिला हूँ तोर सेती ऐसे करके, वो फिल्म मोला लीड रोल के मतलब मौका मिलिस हे, वो फिल्म में लीड रोल करत हूँ। तो तोर सेती वाले फिल्म के हो गए? अभी तोर सेती वाले फिल्म के प्रोसीजर चालू है, समथिंग कुछ दिन बाद ओकर शूटिंग चालू होने वाला है। अच्छा, तो ये फिल्म में आप मन ला अभी जो नया मिलिस हे प्रोजेक्ट, तो आप मन कैसे लगत है? मैं तो बहुत खुश हूँ कि ये मोला मिलिस हे, है ना, खुशी की बात है कि, और बहुत बहुत धन्यवाद कास्टिंग डायरेक्टर और पूरा प्रोडक्शन हाउस ला कि मोला ये काबिल समझिस हे, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहली जय जोहार, मैं कृष्णा सिन्हा दुर्ग से। ये मोर छत्तीसगढ़ी फिल्म के लाइन में दूसरा पिक्चर है। और जहाँ तक अब मैं का बोलूँ, मैं अपन कहानी बता देता हूँ। ये कहानी ऐसे मर्डर मिस्ट्री के ऊपर कहानी बनान, जो छत्तीसगढ़ में मोर ख्याल से पहली बार बनत हे। एमे एक अपाहिज व्यक्ति लेके मर्डर मिस्ट्री करेन, जो कानून ये चीज़ माने बर तैयार नहीं कि जेखर एक हाथ हे अउ हट्टा कट्टा अच्छा, जो छत्तीसगढ़ में ओखर असन बॉडी बिल्डर नहीं है, तेला चाकू से मारे। अउ कानूनी में अगर शो करे जाए कि कैसे, तो ये चीज़ हम दर्शात हन कि भाई वो जब अपाहिज है तो अतना भी कर सकथे, वो भी एक इंसान है। और छत्तीसगढ़ के जितना, छत्तीसगढ़, देश विदेश के जतका भी अपन बोले जाए व्यक्ति मन है, जो अपाहिज ला सिर्फ एक का दर्जा दे है, जहाँ तक एकर हाथ खराब है, भिखारी है, कुछ नहीं। ये कुछ नहीं कर सके। एला हम दिखा चुके हैं कि एमे एक हाथ और एक पैर वाले आदमी एमे का करके दिखा चुके हैं। तो स्क्रिप्टिंग एला कौन करे है? स्क्रिप्ट मैं खुद लिखे हूँ, स्क्रिप्ट मैं खुद लिखे हूँ। अच्छा, तो आप मन ऑडिशन भी रखे रहे बिलासपुर में। हाँ। तो ये में कतेक झन मन वहाँ ऑडिशन दिलाइस और कतेक झन मन सिलेक्शन होइस? बिलासपुर में हमन मंगला चौक में 14 तारीख को ऑडिशन रखे रहेन इही पिक्चर के, रोमियो गंवई के, जेमा मोर सिलेक्शन रहिस 15 झन के, 15 झन सिलेक्शन होइस, जेमे चार लड़की है और 11 लड़का, जेमे से मनोज नारंग जी, दिलीप भाई, दीपक, संदीप और प्रेम भाई, ये भी प्रेमे हरे, ये सब सेलेक्ट में आए हैं। और ज़्यादातर एक मोर कोशिश हमेशा रहिथे कि संगी संगवारी में घलो मैं वैसने करे हूँ, संगी संगवारी में लगभग नया कलाकार, 15 नया कलाकार हूँ ले हूँ, इहूँ 15 नया कर ले हूँ। जब तक एमन कलाकारी नहीं दिखावे भाई, तब तक कलाकारी कहाँ करिए मन। और ओखर हमर एक झन उदाहरण हमर बीच में संगीता, जे आप ला बता पाही कि छोटे साइज में कतेक बड़ धमाका है। ये हमर ऑडिशन में सेलेक्ट होए संगीता। मैं अउ मोर अम्मा मतलब कि कचरा बोदरा के डायलॉग ला कर रहे हैं बिलासपुर में, मतलब कि ऑडिशन ऑडिशन दे। देता, हाँ, ऑडिशन में। फिर तो ओकर बाद फिर जो जज है तेन मन ह सेलेक्ट करिस? हाँ, सिलेक्ट किए, कर लीन। ओकर बाद मतलब कि यहाँ फिर मतलब कि आयन फिर। अच्छा, पढ़ाई करथव आप मन? हाँ। कतना क्लास? जी, मैं 10th पढ़ चुकी हूँ। 10th में। तो अभी पढ़ाई बर कैसे करबे? जी, सोचूंगी, अभी इस साल तो नहीं पढ़ रही हूँ। तो पढ़ाई छोड़ देबे अभी? नहीं, सोचूंगी, ओपन के दिलाऊंगी या फिर कुछ भी सोचूंगी। तो रेगुलर नहीं पढ़त हस अभी? जी नहीं। कौन सा ऐसे डायलॉग रहिस जेन ला आप मन वहाँ ऑडिशन दिलाए हो तेन टाइम में, बट तब जज आप मन ला देख के फिर सिलेक्शन करिस हे? मैं हा मतलब कि कचरा रहे हूँ और मोर अम्मा हा बोदरा रहिस हे। अच्छा, दोनों माँ बेटी मन हा कचरा बोदरा बने रहे हो? हाँ, बन रहेन, लेकिन पड़ोसी रहेन कचरा बोदरा। हाँ। तो दोनों को एक दूसरे के चरित्तर ल गिनत रहेन। हाँ। तो अम्मा मोर चरित्तर ल गिनिस, मैं ओखर चरित्तर ल गिने हूँ। हाँ। तो मैं हा अम्मा ल बोले, मतलब कि डायलॉग में, हाँ, हाँ। तैं अपन दिन ला भुला गे। ओ बगल वाले सिंधी डउका संग मार स्कूटर में बैठ के पिक्चर देखे जात रहेस, भुला गे। सट ले टिकट ला कटाएस अउ फट ले घुसर गेस। बस यही डायलॉग ला बोलत हंव, फिर मतलब कि मैम सिलेक्ट कर लीन। अउ अम्मा भी मतलब कि ऐसे कुछ बोलिस, मतलब कि दोनों कोई लड़ाई झगड़ा करत रहेन। तो यही पहला मन के ऑडिशन रहिसे बस। अच्छा संगवारी हो, जेन गुड़िया भी सिलेक्शन होए, ओखर मम्मी जी भी साथ में है। तो आप मन, का नाम है आप मन? रामबाई बांधकर। तो कैसे लगत हे आप मन के गुड़िया फिल्म में सिलेक्शन हो गए? हाँ, अच्छा लगत हे, बहुत बढ़िया लगत हे। हमर भागे के फिल्म में गइस हे, बहुत इच्छा रहिस हवय के मतलब मोर गुड्डू अउ मोर गुड़िया मन आवय फिल्म में कहिके। अउ भगवान के बहुत कृपा हे। तो अभी पढ़ाई लिखाई बर कैसे करत हो? ए ओपन दिवाही, 12वीं के 10वीं पढ़ चुके हे। अच्छा। हाँ। ठीक है, तो सबसे पहली पढ़ाई लिखाई भी जरूरी है, तो फिल्म के साथ साथ पढ़ाई लिखाई भी है, मतलब? पढ़ाई भी करही, फिल्म के साथ साथ पढ़ाई लिखाई करही, अभी ओपन के दिलाही। कैसे लगत हे? जय जोहार संगवारी हो, मोर नाम दीपक साहू, मैं लिमतरा गांव से हूँ। और जब मैं बिलासपुर में गे रहे हूँ ऑडिशन में रोमियो गंवई के, तो मोर इतना मजा आइस हवय, मतलब एक बार मैं सेलेक्ट तो हो गए हूँ, लेकिन थोड़ा सा घबराहट भी लगत हे कि जब शूटिंग स्टार्ट होही, मतलब दूसरा मूवी, हालांकि जो मतलब जो निर्देशक हे भाई, जो निर्देशक हे, वो ना निर्माता रहिसे संगी संगवारी में, वो मूवी में भी मैं विलन के काम करे रहे हूँ और मोला आशा है कि हूँ अच्छा से मोला रोल मिल सके। जय जोहार संगवारी हो, मैं नीलेश कुमार देवांगन, मैं जिला दुर्ग कुम्हारी के पास हूँ। तो मोला एकर से पहली कृष्णा भाई के माध्यम से एक मूवी में मौका मिले रहिस संगी संगवारी में, ओकर में कॉलेज सीन में मैं ले रहे हूँ, दोस्त के रोल रहिस मोर, जेमा मोर परफॉर्मेंस अच्छा गे रहिस। अब सोच ये सीन में भी मिलत हे कुछ अच्छा से रोल, ओमा अच्छा से अच्छा करे हूँ, ये मोर कामना है। आप मन कहाँ से? जी, जम्मो संगवारी मन ला जय जोहार। मैं हूँ संदीप कुमार साहू, संजारी नवागांव से, जिला बलौदाबाजार। तो ऑडिशन दिलाया आपने? जी। तो कैसे लगत हे? अभी बहुत अच्छा लगत हे। एकर से पहली संगी संगवारी मूवी में भी काम कर चुके हैं हमन, पहली बारी रहिसे, बाकी बहुत अच्छा लगिस हे। और ये दूसरा मूवी है, एमे भी बहुत अच्छा लगत हे। आप मन कहाँ से? जय जोहार संगवारी हो, मोर नाम शुभम निर्मलकर है, मैं बरेला से हूँ, तखतपुर से। मैं ऑडिशन दिला रहे हूँ। एकर से पहली मैं शॉर्ट मूवी करे रहे हूँ एक ठो, अभी यूट्यूब में नहीं डाले। अच्छा। बहुत जल्द डलने वाला है। तो अभी कैसे लगत हे? अभी बहुत अच्छा लगत हे, बहुत खुशी होवत हे कि यहाँ तक आ गए हूँ, कृष्णा भाई के साथ आ गए हूँ। हाँ। तो संगवारी हो, ये रहिस ये फिल्म से जुड़े कलाकार मन ह, जे नवा नवा पहली पहली बार हे और ऑडिशन दिलाए के बाद में पहुँचे हे, बहुत खुश हे। तो संगवारी मन ला, सब झन ला शुभकामनाएं देत हूँ हमर चैनल के तरफ से। तो संगवारी हो, आप मन खूब नाम रोशन करो। आप सीजी नरेश यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करना ना भूलें और बेल बटन भी दबाएं, बेल आइकन दबाएं और लाइक करें। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज फिल्म रोमियो गंवई गांव के मुहूर्त रहिस हे। तो मुहूर्त में अपन मन पूरा कलाकार और अपन मोहन सुंदरानी जी भी पहुँचे रहिस हे। तो अभी हमर साथ में हे ये फिल्म के हीरो। आवव जानथन कि ओखर का कहना है। जय जोहार साथियों, मैं महेंद्र पवार। रोमियो गंवई के आज मुहूर्त में आप मन आए हो, बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। और बहुत सारा कलाकार हमारे बीच में आए रहिन हे। ये फिल्म के बारे में जैसे मैं सुने हूँ स्टोरी, एक मर्डर मिस्ट्री है, एक अच्छा लव स्टोरी है। महू हीरो कैरेक्टर मिले हे महू ला। जी। एक हरफन मौला पुलिस वाले सस्पेक्ट। अच्छा। पता नहीं चले कि पुलिस है कि गुंडा है कि हीरो है। अच्छा। और बढ़िया सुंदर सुंदर गाना भी है, मैं सब गाना मन ला सुने हूँ। और बहुत अच्छा कहानी है और एक नया कहानी है छत्तीसगढ़ के लिए। जैसे हम छत्तीसगढ़ देखते हैं हमेशा अच्छा पारिवारिक फिल्म, लव स्टोरी, एक्शन वाले, लेकिन ये पिक्चर ला छत्तीसगढ़ के परिवेश में, छत्तीसगढ़ के कहानी से उठा के रोमियो गंवई के बनाए गए हैं और बहुत अच्छा पिक्चर बनाए गए हैं। हाँ, ये फिल्म जैसे कि नाम से ही पता चलथे रोमियो गंवई के, तो गांव के संबंधित ही ये फिल्म है। तो आप मन एकर पहली अउ कौन सा फिल्म में करे रहे हो? जी, मैं सबसे पहला पिक्चर आए रहिस मोर बाजा ना बारात लीड रोल में, दबंग देहाती करण खान के साथ आए रहिस, सेकंड करे हों ओकर में। अच्छा। और भाई तोर सुरता, जानू I love you, अभी मोर संगी संगवारी भी अभी कंप्लीट हो गया, एडिट चलत हे। अच्छा, वो में भी आप मन मेन लीड करे हों मैं संगी संगवारी में। तो वही समय सिन्हा जी, कृष्णा भाई से मुलाकात होए रहिस हे, मोर काम ला देखिस, और ये नया पिक्चर बर भी जब मीटिंग वूटिंग चलत रहिस, वही समय बोलिस कि भैया आपके फाइनल है, ये पिक्चर बर आप ला आना है और काम करना है कहिके। अच्छा। तो ये फिल्म अभी कब से चालू होने वाला है? ये पिक्चर अभी 2 तारीख से हो जाना रहिस शुरू, लेकिन अभी 15 तारीख को, 15 अगस्त। अच्छा। और रक्षाबंधन भी आत हे और साथ में, तो एक बार शूटिंग शुरू हो और अंत हो, बीच में ब्रेक ना आए। हाँ। एकर नाम से एकर डेट ला आगे बढ़ा के सीधा 18-19 अगस्त शुरू हो जाही पिक्चर। हाँ, तो ये सही है कि अगर फिल्म आप मन अगर 15 दिन, 20 दिन के शेड्यूल रखत हो तो वो कंप्लीट होय तो अच्छा है। बीच में ब्रेक होथे तो फिर वो कलाकार मन भी एती तेती होथे तो वो समय ज़्यादा लगथे। और त्यौहार भी का बड़ा त्यौहार है, रक्षाबंधन, भाई बहन के प्रेम प्यार, और छत्तीसगढ़ में खास कर त्यौहार ला बहुत ज़्यादा महत्व दे जाथे। तो निश्चित रूप से 15 तारीख को है तो 13-14 को सब चल दिही, फिर आना बीच में, मतलब एक सप्ताह ब्रेक, और एक बार ब्रेक आगे थोड़ा सा दिक्कत हो जाथे। तो एकर लोकेशन कहाँ फिल्माया जाए? लोकेशन लगभग धमतरी में भी देखे गए है, कवर्धा में भी देखे गए है। लोकेशन पर अभी एकदम फाइनल नहीं कहे जा सके कहाँ होना है, लेकिन बहुत जल्दी पता चल जाही कि लोकेशन कवर्धा होथे, धमतरी होथे, बिलासपुर होथे। वैसे छत्तीसगढ़ में लोकेशन के कमी नहीं है। हसीन वादियाँ, नदी, तालाब, पहाड़, पर्वत, मरुस्थल, सब कुछ मिल जाथे, तो दिक्कत नहीं है लोकेशन बर कभी छत्तीसगढ़ में। जी। तो संगवारी हो, ये रहिसे रोमियो गंवई गांव के फिल्म के हीरो। तो हमन एखर ले करेन गोठ बात और जानेन कि ये फिल्म के बारे में। तो संगवारी हो, बने रहो हमारे साथ में। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, आपके चैनल सीजी नरेश, मतलब छत्तीसगढ़िया के रहवासी के नाम से आप बनाए हो, बहुत बहुत धन्यवाद के पात्र हो। आप हमेशा यहाँ की संस्कृति ला आगे बढ़ाए बर साथ देत हो। मैं सब दर्शक मन से निवेदन करहूँ, चैनल ला देखो, सब्सक्राइब करो, घंटा ला दबाओ, हमेशा अपडेट रहो, हमेशा न्यूज़ देखो। धन्यवाद।